सवारी। सवारी। जो भक्त देवेर आणि चित्ती नाही आस, त्याचा पांडुरंग दास। लिंबाजी। हाव। चित्ती नाही आस, त्याचा पांडुरंग दास। वा, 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 वा। कोणी काय? हाव। अशा भक्ताच्या घरी कामे न सांगता करी, न केता, न हाक मारता, हाव। भक्तेर कैवारी छ, भक्तेर कामे सारू जरूर आव, जरूर। करताळीन कच, धुरी मा, धुरी की धोतरे अरे। रुई गळेर माई सेवा भाया, फासान डावे पर। हाव। सोबतेर माई आपण कसो मेळो छ। छ, छ। वसे प्रकारे मेळेर माई डाव रमरो। हाव नी। भक्तेरो आवाज काने प आयो। आयो, आयो बापू। डाव रमतो रमतो। हाव। डावे हातेती धुरी राजार नाव लोटो। नाव लोटो, नाव। लोटो। पछ अरबी समुद्र कत छ, हाव। रुईगड कत छ। हा। असो सेवा भाया आपणे समाजेर माई देवेन चलेगो, देवेन। चले। कारण धुरी देख भायाले किदे अरदास। तारे हे देव बापू आये वाळे खासा। तारे नामेरी आशा रे बरी, सारे बनावयारी। रुळी रुळी आदर सेवालाल। तो हाई भजन सांभळन धोंडीराम भीमा राठोड, गाडी मालक, कारखानेरो ठेकेदार, वंदुक सामती 21 रुपया आवछ। बुद्धिनो खातेती ईश्वरोन अने खातेती कर्म सद्गुरुचरणी प्रार्थना करू छु, करण केच। भगवान आवच, भक्त वसो जावच, भक्त वसो जावे। जना काही दनेर माई, ए दन के तो आव कोनी। काही दनेर बाद हा। धुरी राजा सेवा भायार भेटेन आयो। आयो, आयो बापू। सवा खंडीरो रोट लेन आयो गेला। अन वर मोतीरो दान दिनो। हा। करतानी सेवालाल मोतीवाळो क, मोतीवाळो। के। करण भक्त सारू देव आवच, पण भक्त वसो जावच, वसो। जावे। कारण हाक मारू रे, हाक मारू रे सुदाम देव कसा आयो खेला। ए तारे सारू छोड़ो सोनेरो सिया। हाक मारो रे कृष्ण सुदाम देव तोन। तारे सारू छोड़ो सोनेरो सिंहासन। का भुलगो द्वारका वळेन, का भुलगो द्वारका? हाई भजन सांभळन प्रभु सोमला जाधव, उंदुर सामती 21 रुपया आसो दिने खातेती ईश्वरोन अने खातेती कर्म सद्गुरुचरणी प्रार्थना करू छु, करण केच। ए भगवान, तारे सारू, भक्त सारू गादी छोड दिनो, भक्तेन भेटेन, भेटेन। आयो। करतानी हाक मारा रे कृष्ण सुदाम देवा। ए तारे सारू। असो भारी भेटो छ। हा, बरे। हा, वसे। सुदामाच नी, धन्यवाद। आचो छ नी, भक्तेरो नाम छ नी, देवेरो नाम छ। आचो छ। करताणी पोरबंदरेती द्वारकान आयो। आपणे सरीक लोक आबा असे, आपण रावसाहेब सर महाराज काई केलो मास्तर छ, सर के तो चालला छ। अवश्य अनेक अनेक महाराज समोर द्वारपाळ के काई छ, भगवानेरो द्वारपाळ। हा, बरोबर। अब गरीब्यान जाय दे काई कोई? जाय देनी बापू। कोई जाय देनी। हा, हा। जना केला तारो रंग कसो, तारो रूप कसो छ। अन तोन वो देवेरन तार बालपणेर मित्र किती? हाव बा, हाई काई जोड जमो कोनी, हाई काई जोड जमो। वो टाइमेर माई। आ तोन तो जाय दे रे कोनी, पण एकादी तोय दयाळू रच। एकादी तोरी दयाळू रच। जना केलागो भा। हाव। तार निरोप। हा, केदाचा केला। केदाचा। जान सुदाम देव आयच करन एकादी भक्त जान केदिनो जना, हा। सोनेरो सिंहासन छोड दिनो होती धासनान सुदामेर गळे पडो का? हा। काई प्रेम र। काई प्रेम र बाई। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा इसावा केला। कोनी काई? हा, कोनी। वसो भगवान चावाचा, वसो भक्त चावाचा, जना देव घरा, देव घर। आहे। आन वन सोनेर नगरी बांधन देना कच। आतरी देवेर कृपा छ, देवेर कृपा। घर बनायो, बोला कुणाचो कारागीर लायो रे। घर बनायो। घर बंधायो वन कुणसो कारागीर लायो? लायो बापू। अब हाई घर बंधायो वन मिस्त्री लागत नाही। लाय। हाव। पण हाई एक घर छ, 3.5 हातेरो घर। छ, छ। एन बांध्यावाळो कुणसो कारागीर छ? कुणसो हे बात एक रे। ये घरेन मिस्त्री मळ जावच। हाव। ये घरेन मळच काई? मळेनी। ये घरेन एक एक पार्ट चलगो तो पार्ट कती मळच काई? मळेनी रे, मळेनी, वर सुद्धा करून लागे सुद्धा। कोनी काई? एन संभाळन रकाडी चाय। हा। आपणो सर केलागो, खूप काई। म तो कूचू हमारा अतरा मनक्या बेटे छ, तांडे माईर मनक्या ढेर खूप छ, 200 घरेर वस्ती छ। हा वरी। 400-500 लोकसंख्या छ। छ, छ। एक तरी वो रावसाहेब महाराजेर एक तरी शब्द तम ध्यान लो। जीवनेरो उद्धार हे जाय, कारण का आपणे हितेरी वाते केरी। वातेच भाई। कोनी काई? हावनी। हितेरी वाते। छ। हित ते करावे देवाचे चिंतन। कोनी काई? हित वसो चिंतन करी चाय। हा। जना जीवनेरो उद्धार हे जावच, उद्धार। पछ ये घरे तीन गुण, पाच तत्व, सप्त धातु। वा, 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 वा। लागो कोनी काई? लागच। आवाल हमारो गोपीनाथ जी महाराज केलागो नऊ दरवाजा, नऊ दरवाजा छ, पण 10वं दार खोले सारू। काई करू लागिये? पण काई करू लागिये? हाव रे। कोनी काई? वर काय ते करा। भजन ते करावे अमंगळवाणी, हाव। नरके जाणे चुके लागे लागो बाबा। अब महादेव घर बांधो, पार्वती केलागो, रेवाळोच मसनवटार माईन वोन घर कसेन चाय, काई बाई हाटेली छू। काय हाटेली छू बा बाई? कोनी काई? घर बांध केला कस महादेवन, भेन बांध दिनो मा। बांध दिनो बाबा। बामण कुणसो लाई हे? लाई हे रे, वर पूजा करी। अवर विचार करा नी, बामण कुणसो लाई, वो काळेर माई बामण कुण रे बा? कुण र? कुणसो बामण आयो? हावा। वेरो तो तर्क लगावा नी थोडा थोडा। लगावा, लगावा। कोनी काई? घर बनायो। हाई भजन सांभळन सोमला भाजू जाधव, उंदूर सामती 11 रुपया आणि कनीराम भीमा राठोड, मार जुनो झिलेकरी, वर सामती 11 रुपया। ओ दिने एक हातेती ईश्वर, वन आने हातेती करन म सद्गुरु चरणी प्रार्थना करूछु, करन केच। हा। लंका नगरीर बांधेवर वसापत किदे, किदे। पूजा किदे, खर वात छ। हावनी। पण मे हेती कत? कत हेती बापू? कोनी काई? हा। पण बांधो कुण? हा। कारण काई रे, कारण काई? कोनी? काई आचो घर बांधायो रे बा, बंगला सोनेरो। काई आचो घर बांधायो रे बा, बंगला सोनेरो। हा, हा, हा। काई आचो घर बांधायो रे बा, बंगला सोनेरो। ए, हातीन करेनी बोला रे टकर। लढाईरे माई भिया वेगे सगना सुरा। आई मन डर लगायो रे बा। काई आचो घर बांधायो रे बा। लढता लढता मर गे ओई घोरा। जारो गरुड भूका लागी भरपूरा। एकेरी प्रेता वाटायो रे बा। हा, हा, काई आचो घर बांधायो रे बा। एक हाती न एक नकर, दोई टक्कर लागरी। लागरी। म्हणजे लढाई लागरी। हावनी। लढाई माई रमता, रमता, रमता काय वा? मरण पावगे। पावगे। मरण पावगे जना। हा। गरुड रेताणी भूक लागी, गरुड स्वारी जारी, गरुड रेताणी भूक लागी, वन भगवानेर इच्छाती, हा। भूक लागी, जो के लागो काई खायच खर। खाले के लागो। एकेर प्रेत वटा लिदो, हावनी। हा, निकळो। निकळो। जाता, जाता, जाता एके झाडे पर, हा, बेसन खायवाळो र। पण आता 60,000 वाल किल्ले ऋषी र। र। हा। फंटा तुट जाय का लागो, हमने मारी छी काई? मारी छी काई रे बापू? आती निकळ, आती निकळ। हा। जाता जाता वो एक बेट, आज लंका जो बांध मेले तो बेट, वो बेटे जान खादो, बेटे पर। आज वो बेटे पर लंका नगरी स्थापना किदे। वा, वा, वा। कोनी काई? हा। लंका नगरी स्थापना करतानी न पछ बांधेन तो बांधना के केला गोय आप जसो आपण हाई घर बांधना के, हा, हा, वास्तु शांती। शांती। म्हणजे बामण होम बांधतानी कतेर पाणी एके गामेरो, वीट एके गामेर, वाळू एके गामेर, साबितेर काहीतरी रोज पगेला राव जाय भा। हाव रे। पण बामण वो मंत्र नाकन स्वाहाकार छोडच। वा रे वा। प्रत्येक देवेर नामने स्वाहा कचू। कोनी स्वाहा केदच। आपण काही सरतमने जमतो येऊ। पण तो स्वाहार मायू काय आज पिशाचर निकळ जावच। वसे प्रकारे शांती किदो। हा। बामण, जना बामण वो कुणसो लायो। लंका नगरी वो शांती बायो। वरदान तुला दिनो रे बा। ब्रह्मदेवेरो बेटा पुलस्ती, पुलस्तीरो विसर्व्या, विसर्व्यारो। हा। अंगाडीरी एक बाईरो कुबेर अन दुसरी बाईरो, वा, जेन रावण केरेचा। वा, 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 वा। वो बामणेर जात वन अभिषेकेन बलायो, हा। शांतीन बलायो, शांती करनाको न जो के लागो तो दान काई देस। अब वो पिसा आदला काईतरी मांगणू नी। हा, मांगणू। अभी येलाती बांधो बुंदाय घर। हा, ओ बा। अब आपणे सरी कोई वो जटावळ्या आन मांग लिदे तो चल जाय काई? जमेनी रे बा। तो मन लंका दान देनाको। हा। द के लागो, मन हाई घरच दे द। घर। महादेव भोळो। भोळो महादेव। जेन मांग जेन देवाळो देव छ। छ, छ, छ। ओन दान देनाको, ओन दान देनाको। कारण घर असावे घरासारखे, घरेर माहिती सोके र, सोके र। हावनी। दी सोके, सोके। सोके, सोके। मोट जरा मयाळू, दयाळू, प्रेम। कोई मनक्यान आव भा बेसो, लोटा को पाणी देनाक, भूके तरसे चाह करनाक पाणी देनाक, हा। सबर प्रेम ओळखेवाळ। हावनी। अन साबित वर नायकण बाईक, नायकण, नायकण केव कर? केव कर? वो बारकी बाईरेन केलाग, मै बी केलागो ये माटीरच मालकण सूं, ई बी छ, येन सारी तांडो नायकण कच केलागो, मन का कोनी केरे? मन का कोनी केरे करता? एकदा रिसान सोगी। वा, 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 वा। रिसान सोगी, माटी आयो, गाम फिम फरताणी तांडेर माई फेरी मारतो आयो। हा, वा। आणि ये